बंगोपसागर में सृष्टि होइछि लघुचाप फल राज्यर उपरमंडल प्रबल प्रबल वर्षा होगा जो हीराकुद डैम्र जलस्तर वृद्धि पाइबार लगी। स्थिति नियंत्रण पर आउ 4टी गेट खोल एवं सुधा मोट 28टी गेट्रे बन्याजल निष्कासित होजु विभिन्न नदी में बन्या परिस्थिति सृष्टि होइछि। महानदी में बन्याजल प्रभावित होगा पर विपद संकेत उपर प्रभावित होउछि बैतरणी नदी। आखुआपदाठारे नदी विपद संकेत उपर प्रभावित होउछि। एठारे विपद संकेत रही 17.83। यासह जलका नदी मध्य बन्याजल विपद संकेत पखापाखि प्रभावित होउछि। लगाण वर्षा हेले परिस्थिति आहुरी जटिल होइपारे।